धन्यवाद छ भाईयो। हॅलो। हा, 10:30 वाजरे छ, 11 लगू टाइम छ। अबे तणी हमार कवीश्वर, महान महान वक्ता संत माऊली आपणेन बडे प्रेमेती रामरसेरो प्याला प्राय छ आणि उदी सारी रात तमेन प्रायवाळ छ। करताणी आज आपणो निमित्त राजाभाई सीताराम राठोड ये हमार मातोश्रीन जेन देव आज्ञा वेगी, 12वो दन ज्ञानदान आणि सवार 13वे दने अन्नदान। करन कछ, संत महात्मा होतील भेटी आनंद नाचे वाळवंटी। एक संते तमार हमार भेट वेगी, एक याडी निमित्तेती तमार हमार मुख आपणेन कमल मुख सेन देखे मागो। करन मेरे भाइयों, ज्यादा न बोलता, कार्यक्रमेन शुरुआत। गोपाल कृष्ण भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की, जगदम्बा देवी की। रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। हा, ढिलो। नवीन चेकडा। रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम। ये भगतेरो कर गो काम पतित पावन सीता। अरे वा। अल्लाह ही चारो नाम, अल्लाह ही चारो नाम। भगतेन सतबुद्धि दे रे घनश्याम। बालकेन सतबुद्धि दे रे घनश्याम। करताणी भगर तारो नाम पतित पावन सीता। अरे वा। हे रघुपति राजा राम पतित पावन सीता। अरे भाई। हो, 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 हो। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हा। रघुपति राघव राजा राम, हा। पतित पावन सीताराम। सीताराम। हा। करताणी सारी पावन भूमि छ। छ, छ, आणि बेटे हुए से हमार तांडेर, हा। नायक कारभारी, हा। डाय साणे, कतरा मस्त पोलीस पटला, सरपंच, हा, कतरा उपसरपंच आणि, हा। हमार माता भेन, युवक आणि युवती, हा। सेन वंदन करतो हुयो आंग म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गोपाल कृष्ण भगवान की जय। करन कछ। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संस्वेद्या आत्मा रूपा। हा। ए भगवान, हमारो संस्कार आचो रकाड। हमेन बचपनेर माई जसो लाड रच, हा। असो लाड रकाड करताणी ए गणपती, एक शब्द हम तोन वंदन करा, वंदन। करे रो। पेलो मंगल नाम तारो गणेशा। बुद्धि रो मालक। अरे भिया। आहा, ए बुद्धि रो मालक। आ, पेलो मंगल नाम तारो गणेशा। पेलो नमन तोन मारो गणेशा। अरे वा। तोन मारो गणेशा, आणि बुद्धीरो मालक। पेलो नमन तोन मारो गणेशा, हा। तू विश्वेरो चालक, विश्वेरो चालक। पेले मंदिरेर माई बेठो गणपती, हा। लाडी बेटी जिभे पर सरस्वती। वा, वा। करताणी ये गणराया, रात दिये तोन अगरबत्ती बाळताणी तारो वंदन करा, वंदन करेरो। दुसरा नमन स्वामी भोळो शंकर, मातेर माईन छ रे गंगारी धार। हा। गळे माईन नाग तारो डुला गणेशा। वा, वा। हा? हा। करताणी ये आजी काई कच? हा। तिसरे नमन स्वामी प्रभु रामे नाम। सावधान। पार पाडो दयाळू कामेन। हारदे माई तोन बिठालू गणेशा। पेलो नमन तोन मारो गणेशा। ए बुद्धीरो चौथो नमन वाजी छ रे मारो किया। गामेतिया। रात दन आरती वाळू गणेशा। पेलो नमन तोन मारो गणेशा। तिसरा नमन रे प्रभु रामे नाम। हा। पार पाडो दयाळू कामे नाम। वा, वा। हारदे माई तोन बिठालू गणेशा। हा, बुद्धीरो मालक। तू बुद्धीरो मालक छी। छी, छी। चौथो नमन रे उजी मारुती। हा। छेटी जान बेटो वेरो गामेती। वा, वा, वा। हारदे माई तोन बिठालू गणेशा। हा। बुद्धीरो मालक। वा, वा। हा? हा। पाची पांडव चले रण सूरया। पूरो पतायाडी किदी संसारे। माता चरणे मातीरो झुकाऊ गणेशा। पेलो वंदन तोन मारो गणेशा। अरे वा। हा, गणेश खुशी ताणी हमारो बेटा सुधाकर रमेश जाधव, राहणार ईश्वर नगर, ये बी नवीन नवीन सध्या भजनेन सुरुवात कररेच आणि ये बी नवीन केकडा छ। हा। जरा पेटातू पेटातू चालतू चालतू चालेन लग जाय। हा। करताणी ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद। हा। हा? हा, श्याम विष्णु जाधव, ये बी आतेरो जमाई, हमार याडीरो जमाई लागिये, काई पोतो जमाई छ को। ओरे सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, तरी भेटी बद्दल धन्यवाद। गोपाल कृष्ण भगवान की जय। रण भजन कच। सावो नमन बापू ईश्वर सिंगे नाम। बचान तोर जरूरी लाजे ना। सोमगाडी माखंडेरी गोरायो गणेशा। पेलो नमन तोन मारो गणेशा। अरे वा। ओ थाळी चाले बजा। करन भजने प्रिया। बाळू। बाबू। बाबू। बाबू बद्दू आडे, राहणार पांगरगाव तांडा। ये भक्ते सामती 11 रुपया सप्रेम भेट। गीताबाई गोविंद आडे। गीताबाई गोविंद आडे, ये भेने सामती 11 रुपया सप्रेम भेट। लता श्याम जाधव, ईश्वरनगर तांडा गोरठा, ये भेने सामती 20 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद। करन कच। ओम जय जय आजी गणपती राया, निरसोनिया सकळ माया, मज न्यावे मूळचे ठाया, कृपा करुनिया गणपती। हा। हे गणराया, तार कृपा रेद, अन तार सावली रेद, हा। करताणी तोन वंदन करा, वंदन करेरो। और दुसरो वंदन केना, हा? हे जगदंबी याडी, तोन सर्वप्रथम हमार ऋषी मुनी, हमार कविजन तोन वंदन करगेच करताणीन, आंग भजनेन सुरुवात, भजनेन सुरुवात। गुरुराया करू तोन याद रे, विराज मारो जुड़लाल, तोते वाळो करू तोन याद रे, विराज मारो जुड़लाल। राम राया करू तोन याद रे, विराज मारो जुड़लाल। करू तोन याद रे, विराज मारो जुड़लाल। घणो मोटो सागर। ऐरणी। हा। वाचेर मारिता जो धनी। छ, छ। तोची मोल पावे खरा। हा। आणि करणीचा होय चुरा। कोनी काई? संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावया श्रीपती येणे पंथे। हा। म कोनी केरो, ऋषीमुनी संत माऊली केरेच। म एक छोटोसो भजन छू मेरे भाइयो। हा। करतानी एक आत्मा माहिती आणि मुखे माहिती, फक्त मिठी बोली बोल बोली। बोले रो। काया नगरमा जोगी आयो। काया नगरमा जोगी आयो। वा, वा। कोई वळखे तो काई रे। आहा। काया नगरमा जोगी आयो। तो काई रे। ए, काया नगरमा जोगी आयो। कोई वळखे तो काई रे। काया नगरमा जोगी आयो। वळखे तो काई रे। ऊंचे शिखर पर छत घेरू मारो। ऊंचे शिखर पर छत घेरू मारो। अनुहत मुरली वजारो रे। कोई नगरमा जोगी आयो, कोई वळखे तो काई रे। ए काया नगरमा जोगी आयो, कोई वळखे तो काई रे। आहा! ईच काया 3.5 हातेर काया छ। हा। आणि एर माई एक जोगी आन बेटो छ। हा। काया नगरमा जोगी आयो, कोई वळखेचो काई, हा। कोई वळखेचो काई, हा। आणि ओन कोई दिठेचो काई, दिठेचो काई। ऊंचे शिखर पर छत घेरू मारो। वा, वा, वा। ऊंचे शिखर पर छत घेरू मारो। हा। अनुहद रे मुरली वजारो। वा, वा। अनुहद मुरली वजारो छ। वजारो, वजारो। येर नाद सांभळे काई, हा। एन कोई वळखेचो काई। आजी काई केदनेचा? काई केवा? त्रिकूट मेलमा अमृत भर। वा, वा। हा। त्रिकूट माई अमृत भर। भर भर प्याला परायो रे। काया नगरमा जोगी आयो, कोई वळखे तो काई रे। काया नगरमा जोगी आयो। कोई वळखे तो काई रे। त्रिकुटेमा अमृत भरो आणि भरभर पेला परारो। वा, वा। संत माऊली कच, संत माऊली ज्ञानेरो पेला, ज्ञानेरो रस भरभरन पराव, भरभरन। परायो। कथाने काई कच? मीठी बोली बोलायो सेवालाल, चालो चालो जाए भेळिया। ए वा, वा। याचो वागेरो शिकायो बाबा, चालो चालो जाए भेळिया। मीठी बोली बोलायो सेवालाल, चालो चालो जाए भेळिया। याचो बोलेरो शिकायो बाबा, चालो चालो जाए भेळिया। भारत भूमी सारी बापू नर और नारी रे। रंगे रंगेरी भिया, तार नगरी भिया, तार नगरी रे। बोल, बोल, बोल। आणि जोडा लगायो हीरालाल। चालो चालो जाए भेळिया। मीठी बोली बोलायो सेवालाल। चालो चालो जाए भेळिया। ईश्वराची नाम सेती भारी। कळी काळ देख धुजवती सारी। भजने बद्दल।